हेलो, नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम आप सबके भाई बानी भैया दीपक दीपांशु। तो आप सभी के स्वागत बाटे हमारे यूट्यूब चैनल दीपक दीपांशु राइटर में। तो भैया रुआ लोग कैसन बानी, हमरा आशा ना पूरा विश्वास बा कि आप लोग एकदम ठीक होखम, एकदम ठीक रह जा, मस्त रह जा, स्वस्थ रह जा और आप लोग अपने काम में व्यस्त रह जा। तो भैया आज हम लोग सब खातिर बहुत एगो बढ़िया जबरदस्त गाना लेकर के आइल बानी। तो हमरा आशा ना पूरा विश्वास बा कि हमारी लिखल गाना बनावल वीडियो आप सबके बहुत ही बेहद पसंद है, अच्छा लगे और आप सबके प्यार दुलार सपोर्ट और आशीर्वाद अपने भाई दीपक दीपांशु और इस चैनल का आप सब जरूर देहब जा। और जो भी भाई अभी तक ले हमारे इस चैनल के सब्सक्राइब नहीं किया के लिए प्लीज़ आप लोग सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर लीजिए, ताकि जो भी वीडियो लेकर के नोटिफिकेशन आप सबके पास पहुंचे, ताकि आप सब उस वीडियो को देख सकी जा, सुन सकी जा, गा सकी जा। और वीडियो अच्छा लगी तो प्लीज़ आप लोग इस वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करब जा, लाइक करब जा और अपन एक एक कमेंट करके जरूर सलाह देव जा कि हमारी लिखल गाना लागल कैसन कैसन गाना लिखले बानी। और आप लोग भैया ये वीडियो में पूरा बनल रह जा, ध्यान से देखब जा, ध्यान से सुनब जा, तो मैटर खुद समझ में जी कि हाँ हम का लिखले बानी, का मतलब कि दर्शैले बानी, का कहल चाहतनी गाना के माध्यम से। तो आप लोग ये वीडियो में पूरा बनल रहब जा, ध्यान से देखब जा, ध्यान से सुनब जा। आप सबके बता दी कि न्यू ट्रैक बाटे, रंगदारी सॉन्ग जतिवादी बाटे। जतिवादी रंगदारी सॉन्ग कोई भी भाई अपने कास्ट के ऊपर यदि गाना गावल चाहत हो जा तो गा सकेलन जा, अपन कास्ट के नाम रह करके। तो न्यू ट्रैक बाटे, जौन तर्ज बा नया बाटे, नया धुन बा, कंपोजिशन बा। तो जे भी भाई के हमसे पर्सनल गाना लिखवा हो कि म्यूजिक बनवा हो तो भैया लोग हमारे नंबर पे संपर्क कर सकता नहीं जा, कम से कम खर्च में भैया लोग के काम कर दिए। तो आप लोग अपन सेवा के मौका एक बार जरूर दी जा। चलिए डिबेट गाना बाटे, लड़का लड़की दोनों के बा। तो हम आप सबके ज़्यादा समय ना लेते हुए मुखड़ा के डमी के सुनावत नहीं। लड़की कहताड़ी कि जानू हो लड़का एगो पड़ल बा पीछा, कहता पूरा दो हमार मनवा के इच्छा। जानू हो लड़का एगो पड़ल बा पीछा, कहता पूरा दो हमार मनवा के इच्छा। तो लड़का कहता बहुत जबरदस्त लाइन बा, पंच लाइन जौन बा। अरे कि इतना बड़ कावाना के जोगाड़ हो जाई, कि कहीं जादू जी के लइका जहाँ खाड़ हो जाई, आ बाटे दहिया में गरमी तो जाड़ हो जाई। कुशवाहा जी के लइका जहाँ खाड़ हो जाई, ओकरा दहिया में गर्मी बा तो जाड़ हो जाई। तो हमारी मुखड़ा रहा, आप सबकी हमारी मुखड़ा कैसन लागल आप सब कमेंट करके जरूर बतलाइब जा। और अच्छा लगी तो अपने भाई के आप लोग सपोर्ट जरूर कहब जा। तो चली नेक्स्ट सॉन्ग के लिए टाटा बाय बाय, जय हिंद, जय भारत, जय हो भोजपुरिया समाज, जय हो माई सरस्वती।